आरो माब्लाबाबो जानाय नङा बेखौ जोंनि हाइकमान्डआ अर्डार होखादो जोङो रावनिफ्रायबो बेनिफिसियारिनिफ्राय थाइसेबो फैसा लाया आरो लानायबो नङा आरो लानाय जुदि मिथियोब्ला बेनि सायाव जोङो एसे बेबस्था लानाय जागोन। राजनितिक पलिसि जानो हागौ नामा? बेवहायथ' जेबो राजनितिनि पलिसि गैया जेनेबा बिजेपिआ राजनिति पलिसि खालामबाय थादो जा बुंनांगौ खोथा गैया बिसोर मेटार किन्तु जोंनिया राजनितिनि एसे गोजौनिफ्राय हाइकमान्डनि जि पलिसि दङ बे पलिसि हिसाबै जों खारगोन। ओमफ्राय खौरांगिरि नोंथांमोननिसिम आरो आंनि दोलोनि इउपिपिएल दोलोनि जोंनि गासै मावथि लोगो नोंथांमोन दाख्लैहाय जोंनि 5 खालार खालि जोंहा इउपिपिएल हान्जानि मोनसे जोनोम सान फालिनायावहाय फुङाव जों गाजा गोमजायै मोजाङै फालिलांजोबदों गासैबो जोंनि दरंगाजुलि कनस्टिटिउन्सियाव प्राइमारिनि आन्दाराव। नाथाय मोजाङै सानसे थांनायनि उनाव मोनाबिलि हरनि 10 रिंगायाव जोंनि दोलो आरो जोंजों जाय न'खरसेनि सोलोंनाया दङ बिजेपि हान्जाजों एसे दाङाबाजि खोथाफोरखौ लानानै फनाव दाङाबाजि जादोंमोन आरो बे जानायावहाय जोंनिनो दोलोनि मानसिफोरखौ बिथांमोना धुमखि होनानै माथुरिसिम लिंहरदोंमोन। बे थांनाय जाथायाव जोंनिया बिथांमोना गासै सा 10 मानसि दङमोन जाहैदों आरो जोंनिया साब्रै मानसि थांनानै बेवहाय एसे तर्क बितर्क जादों आरो बे जानायाव एसे न'खरनि हिसाबै जोङो एसे नारला नारसिया सोलिदोंमोन। नाथाय बिथांमोना गोबां जोंनि दोलोखौ बांद्राय खोथा बुंनानै दिनै जोंनि बे मिडियायाव चेनेलाव बिथांमोना अनेक रोखोमनि खोथा बुंदों नाथाय बे खोथाया गासिबो नंखाय आरो नंखाय होनना जों फोरमान होनो हायो जोंनावबो माखासे रेकर्ड दङ। ओंखायनो आं सानदों मा नैबे जाथायखौ लानानै जोङो दाङाबाजि जानाङा जों खाथिनिनो मानसि बेवहाय जि जानांगौमोन जों सावरायनायनि गेजेरजों जोङो सोलिनांगौमोन बास बिथांमोनाबो लिडार फैदों जोंनियाबो लिडार दङ हिसाबै जों सावरायलायनायनि गेजेरजों बेखौ समाधान खालामनो हागौमोन। नाथाय बेवहाय मोनाबिलिनि 10:30 रिंगायाव भेक्टर दास बिथांमोना फैनानै जोंनि MCLA बिजिरगोरा सारमोन फैनानै बेवहाय माखासे रायलायनांगौ खोथाखौ बिथांमोननो बारासो थुलुंगा होनानै जोंनि बे मानसिनि सायाव एसे बाराद्राय हेम्पार खोलैदों। बेनि थाखायनो आङो थोंजोङै बुंनांदों जाहाथे बिथांमोना भेक्टर दास बिथांमोना बे बाथ्राखौ बुंनाङामोन जोंनिया बिजिरगोरा नार्जारिया बुंनाङामोन बा जोंनि दोलोनिनो जोंनि बे मेम्बारखौ बिथांमोना थानासिम लाना थांदों बेयाव जों दुखु मोनदों मानो होनबा बिथाङा जेबो दाय गैयामोन बिथांखौ एसे सासपेक्ट खालामनायनि गेजेरजोंनो बिथांखौ थानायाव लांनानै लकआपआव सोना दोनहैदों हरसेमानि। बेनिखायनो जों दुखु मोननायखौ फोरमायदों। उनावहाय बेबायदि जानाङा मानो होनबा जों गासैबो खाथि खालानिनो मानसि जोब बेखौनो आं खावलायनो लुबैगोन बिथांमोना जाहाथे जोंनि बे वार्कारफोरखौ रायलायनायनि गेजेरजों केस होआबालासिनो बिथांमोनखौ निमाहा होनांगौमोन नाथाय बे माबासिम सफैयाखिसै बेखायनो जों दुखु मोननायखौ फोरमायदों आरो बेनिखायनो बिथांमोना थाबैनो मोनसे माबायाव फैनांगौ थांखियाव फैनांगौ बिथांमोना थाबैनो जोंनि बे लिडारफोरखौ लानानै बा बिथांमोनजों जयै रायलायनानै बे मोजां थांखियाव फैनांगौ बेखौ आङो गुरै खावलायदों। अरुणोदय आसनि होनो नोंथांमोना जे 500 रां बिदों होननानै जोङो दिनैनि तारिगाव जोङो सोरनिफ्रायबा जोङो साखरि बाखरि होदो थाइसे फैसा लायाखै सोरनोबा जों न' बां होदो थाइसे फैसा लायाखै दिनै अरुणोदयनि नामाव सोरनिबा 500 फैसा लादो बेथ' नंखाय नंथारा बे जानोबो हाया आरो माब्लाबाबो जानाय नङा बेखौ जोंनि हाइकमान्डआ अर्डार होखादो जोङो रावनिफ्रायबो बेनिफिसियारिनिफ्राय थाइसेबो फैसा लाया आरो लानायबो नङा आरो लानाय जुदि मिथियोब्ला बेनि सायाव जोङो एसे बेबस्था लानाय जागोन। राजनितिक पलिसि जानो हागौ नामा? बेवहायथ' जेबो राजनितिनि पलिसि गैया जेनेबा बिजेपिआ राजनिति पलिसि खालामबाय थादो जा बुंनांगौ खोथा गैया बिसोर मेटार किन्तु जोंनिया राजनितिनि एसे गोजौनिफ्राय हाइकमान्डनि जि पलिसि दङ बे पलिसि हिसाबै जों खारगोन आरो बेनो जोंनिया बिजेपिआ माने
गोजौनिफ्राय पलिसि बानायदो इसोर पलिसि मिथिखारबाय थादो बेयाव राजनिति कौशल दङ जों मिथिगौ खिन्थु जोंनिया कौशलाव बारा गैथ'वा आरो जोंखौ हाइकामान्डआबो अर्डार होआखै फैसा लानायनि बेलायावथ' दिनैनि तारिखाव रावबो थाइसेबो मोनफेराखै बे सिदा खोथा আমার 26 নং দৰংগাজুলি 4 নম্বৰ দক্ষিণ কুমৰিঘাটাৰ অন্তৰ্গত মাদাৰবাৰী গাঁৱত যিটো বিজেপি আৰু ইউপিপিৰ মাজত সংঘাত হৈছে এই সংঘাতটো মূলত আমাৰ লংকে ৰাজবংশীৰ কাৰণে সেই সংঘাতটো সেই কাজিয়াটো উৎপত্তি হৈছে কাৰণ তেখেতে এজন বিজেপিৰ বিশেষ বিষয়ববীয়া বুলি আমি জানিব পাৰিছোঁ তেখেতে এই সাধাৰণ অৰুণোদয় ফৰ্মৰ কাৰণে সেই বাকবিদন্তাৰ মাজেৰে কাজিয়াৰ সৃষ্টি হৈছে আৰু তেখেতে যে আমাৰ ইউপিপিএল দলৰ ওয়ার্কারবিলাক বা কর্মীবিলাকক বা মেম্বাৰক তেখেতে অপপ্ৰচাৰভাৱে কৈছে যে ইউপিপিএলে বেনিফিচিয়াৰীৰ পৰা 500 টকাকৈ লোৱা বুলি অপপ্ৰচাৰ কৰা হৈছে কিন্তু এইটো মিছা কথা বুলি আমি প্ৰমাণিত পাইছোঁ আৰু মিছা কথা বুলি আমি জানিব পাৰিছোঁ এই অপপ্ৰচাৰটো নিজে লংকে ৰাজবংশী ডাঙৰীয়াই নিজে বনাই এইটো অপপ্ৰচাৰ কৰিছে আমি জানো যে আমাৰ এজন এপইণ্টেড এজন মেম্বাৰ আছে ইউপিপি দলৰ সেই মাদাৰবাৰী গাঁৱৰে বিজয় ৰাজবংশী তেখেতক আমি খুদপুছ কৰিছোঁ আমি পাৰ্টিৰ তৰফৰ পৰা প্ৰাইমেৰী তৰফৰ পৰা তেখেতে যে বেনিফিচিয়াৰীৰ পৰা কিবা 500 টকা কৈ লোৱা হৈছে নেকি বুলি সুধিছিলোঁ তেখেতে বাৰম্বাৰ কৈছে আমাৰ আগত প্ৰকাশ কৰিছে যে মই কোনো জীৱনত কোনো ধৰণৰ মই 500 টকা ৰাইজৰ পৰা মই আদায় কৰা নাই মই লোৱা নাই মই আজি এই লংগে ৰাজবংশীয়ে মোক সেইটো অপপ্ৰচাৰ কৰাৰ কাৰণে মই দুঃখিত বুলি তেখেতে আমাৰ আগত প্ৰকাশ কৰিছে সেইটো মূলত লংগে ৰাজবংশীয়ে যিহেতুকে অপপ্ৰচাৰ কৰিছে আমিও ধিক্কাৰ জনাইছোঁ তেখেতক আমি ক'ব বিচাৰিছোঁ যাহাতে তেখেতে যে আমাৰ ইউপিপি দলৰ ওপৰত অপপ্ৰচাৰ যাহাতে নচলায় ভৱিষ্যতে যাতে সেই অপপ্ৰচাৰ চলায় আমি কিন্তু এখেতৰ ওপৰত আমি বিহিত ব্যৱস্থা লোৱাৰ কাৰণে আমি প্ৰস্তুত হ'ম আপোনালোকে একটা গাঁও তোলা নাই আমি নিশ্চয় তোলা নাই আমি ওয়ার্কারবিলাকক আমি সুধিছোঁ আৰু মেম্বাৰবিলাকক সুধিছোঁ আৰু বেনিফিচিয়াৰীবিলাকক সুধিছোঁ আমাৰ ওয়ার্কারবিলাকে কোনো পধ্যেই এটকাও তোলা নাই বুলি আমাৰ আগত প্ৰকাশ কৰিছে আমাৰ আগত প্ৰমাণ দিছে আমি বৰংশ আমি বেনিফিচিয়াৰীৰ পৰা আমি শুনিবলৈ পাইছোঁহে যে লংগে ৰাজবংশীয়ে কোনোবা মহিলাৰ পৰা 1000 টকাকৈ তোলা বুলিহে তাৰমানে মহিলা কেইজনমান মহিলাই আমাৰ আগত প্ৰকাশ কৰিছে আমাৰ আগত কৈছে সেই গতিকে আমি তেখেতক এই সম্পৰ্কে আমাৰ ওয়ার্কারবিলাকে আলোচনাৰ কাৰণে তেখেতৰ যিটো জাগালৈ মাতিছিলে তেখেতৰ জাগালৈ গৈছিল সেই জাগালৈ যোৱাত বিশেষভাৱে বাকবিতণ্ডা হৈছে বাকবিতণ্ডা হোৱাৰ মাজত এখেতৰ বিশেষ কাজিয়া হৈছে সেই অকল কাজিয়াহে হৈছে আৰু বোধহয় মই জানিব পাৰিছোঁ অকণমান ঠেলাঠেলি হৈছে বিশেষভাৱে মাৰধৰ হোৱা নাই বিশেষভাৱে আঘাতপ্ৰাপ্ত হোৱা নাই এইটো আমি জানিব পাৰিছোঁ আৰু আমি বাৰম্বাৰ কৈছোঁ আৰু বাৰম্বাৰ আমি ধিক্কাৰ জনাইছোঁ লংগে ৰাজবংশীয়ে যাহাতে আমাৰ ইউপিপিএলৰ ওপৰত কোনো ধৰণৰ অপপ্ৰচাৰ নকৰে তাৰ বাবে আমি বিৰত থাকিব বুলি আমি তেখেতক সকীয়াই দিছোঁ এইখিনি লংগেশ্বৰ ৰাজবংশীয়ে এনেকুৱা 1000 টকা তোলাটো আমি মহিলাবিলাকৰ পৰা আমি গম পাইছোঁ তেখেতে যে আমাৰ ইউপিপি দলত যাব নালাগে মই অৰুণোদয় ফৰ্ম দিম অৰুণোদয় কাম কৰি দিম বুলি তেখেতে প্ৰলোভন দেখুৱাই মহিলাবিলাকৰ পৰা 1000 টকা লোৱা বুলি আমি জানিব পাৰিছোঁ ইউপিপিএল কৰ্মী কেছ দিয়াটো কিমান হৈছে ইউপিপিএলক আমি জানিব পাৰিছোঁ যে যিটো ৰাতি সংঘাত যিটো ৰাতি কাজিয়াৰ সৃষ্টি হৈছিল সেই কাজিয়াৰ সৃষ্টিত আমাৰ ইউপিপি দলৰ কৰ্মীয়ে মাৰধৰ কৰা বুলি ওপৰ মহলত
এই লংকে ৰাজবংশীয়ে ফোন কৰি মাতি আনি ভিক্টৰ দাস ডাঙৰীয়া, বিজিতগৰা নাৰ্জাৰী ডাঙৰীয়া আৰু বিভিন্ন বিজেপিৰ বিষয়ববীয়াবিলাকক মাতি ইয়াত আৰু থানাৰ পুলিচক মাতি কেছ ৰুজু কৰিবলৈ ইন্ধন যোগাইছে। সেই ইন্ধন যোগোৱা মৰ্মে লংকে ৰাজবংশীয়ে আমাৰ ৱাৰ্কাৰৰ ওপৰত, আমাৰ কৰ্মীৰ ওপৰত কেছ FIR